मसीह शुक्कर अचरज नाम में रौरे मन के जोहार, धन्यवाद, स्वागत। भाई बहन मन, रौरे अपन बहुमूल्य समय निकलाए के आज कर कार्यक्रम में भाग लेगली से लागिन बहुत बहुत धन्यवाद। तो ठीक ठाक है रौरे मन? अच्छा, प्रभु कर महिमा होक। कार्यक्रम में जाए से पहले चलू हमरे मन प्रार्थना करब। हे अब्बा परमेश्वर, रौरे के बहुत बहुत धन्यवाद देवथी सुंदर समय लागिन जेके रौरे हमरे मन के दिली। सब सुनवैया मन के एखन रौर हाथ में जिमा कर देवथी। कोनो किस्म कर बाधा पीड़ा चिंता तकलीफ पारिवारिक समस्या या तो व्यक्तिगत समस्या है, रौरे अपन अनुग्रह से इनके छुटकारा करूँ और कार्यक्रम कर एक एक भाग में राउर उपस्थिति के हमरे मन चाहिला। प्रभु, कार्यक्रम में जे भी वचन राउरे आज हमरे मन लागिन राखी, वो वचन के बुझे के ले सहायता करू, इकर अनुसार चले के लागिन हमरे तैयार होक। धन्यवाद देवथी विनती के सुने के लागिन। ई प्रार्थना यीशु कर नाम से मांगथी, आमेन। आऊ श्रोता मन, ध्यान लगाए के हम परमेश्वर कर वचन बटे मन के लगाव है कि नहीं। प्रभु कर नाम कर महिमा होक। आऊ हमरे मन भजन संहिता ओकर 32 अध्याय के आइज तनी विचार करब। और दाऊद अपन पाप के इठिना मान लेलक और परमेश्वर के क्षमा भी कर देलक। रौरे के पता है कि दाऊद जब राजा बन गेलक तो उन समय में लिखल है बाइबल में कि पूरा प्रजा लड़ाई में जाए रहे, लेकिन ई लड़ाई में ना जाए के और दिन भर सुतलक, सांझ बेरा उठलक। ये सब लापरवाही के दर्शाएला, कोनो चिंता नहीं, जबकि होने लड़ाई में तबाह हैं प्रजा और परमेश्वर कर संदूक लुटा थे। वो बेरा देखो ई सुतल है। आज भी बहुत विश्वासी मन कर ऐसा दशा है, आत्मिक जीवन नुकसान बटे जाते, चर्च कर बर्बादी हुआ थे और सब किस्म कर पाप चर्च में आवत हैं। युवा युवती गलत रास्ता में जाते हैं और संसार कर रंग में अपने आप के रंगाते जाते हैं। मुदा बहुत आत्मिक आदमी नींदात हैं, सुतत हैं, रात भर सुतबे करे ना, दिनों के सुतल, विनती ना प्रार्थना, ये आत्मिक जीवन के नाश कर बटे जाथे। भाई बहन, बाइबिल बताएला कि राजा दाऊद उ बेरा दिन भर सुतलक और सांझ पहर उठलक, अपन छत में टहल टहल के हिने हुने देखत रहे। ओहे बेरा एक स्त्री ओके देख पड़लक और ओकर मन में गलत बीज देखू शैतान डाल देलक। मैं आज राउर के कहे के चाहून, बाइबिल बताएला ये मन एक जमीन कर समान है, मन एक खेत लखे आहे। यीशु मसीह एक बेर दृष्टांत दिलें, कहलें कि खेत में अच्छा बीज गृहस्वामी डाल देवेला, मुदा जब आदमी सुत जाए ना, उ बेरा ओ मिलाट वाला या तो बैरी जे है जंगली बीज के डाल देवेला। ये जंगली बीज का है के ये पाप के उत्पन्न करेला। देखो, कभी कभी टीवी देखते देखते शैतान ऐसा गलत सीन के दिखाई देवी, मन में एक जंगली बीज रोपाए जाएला। देखो, हमरे बाइबिल में पढ़ीला कि ई राजा सांझ के उठलक और वो देखू टहलत रहे, ओहे बेरा गलत जगह नजर चलि गेलक और एक जंगली बीज शैतान तुरंत ओकर मन में डालि देलक। बाइबिल कहेला कि ओकर मन में व्यभिचार करे कर बात उत्पन्न हो गेलक, ओके बुलालक और ओकर साथ गलत करलक, गर्भवती भी हो गेलक। तब अपने आप के बचाए के चलते, पाप के बचाए के चलते, ओकर पति भी लड़ाई में रहे, ओके बुलवालक और कहते, इतना दिन तो घर छोड़ के जाए रहिस, थाक भी जाए होबे, से मैं सोचलो कि तोय अपन घर जा और अपन छुआ पुता अपन पत्नी के साथ में रह। ई सोचलक कि ई आदमी जाई, पत्नी संगे रही, हमर पाप एकदम तो पाए जाई। लेकिन हिती उरिया वो कहते, नहीं। हमर आदमी होने लड़ाई में मोरे लाइक है, परमेश्वर कर संदूक लुटाए वाला है और मोए का रिझे जाबू घर और का लेखे मोए अपन पत्नी संगे रहबू? नहीं, मैं नहीं जाबू। दाऊद सोचलक, ई चलि गेलक। बिहान के फिर गेट खोल के देखत है तो हिती हुरिया हुए हैं। कहते, काल नहीं गेले रे? नहीं, मैं नहीं जाबू। एकदम जिद में पड़ गेलक, मैं कभी नहीं जाबू अपन घर, फिर मैं लड़ाई में जाबू। तब दाऊद अब जान गेलक कि अब तो पाप छिपाना मुश्किल हो गेलक। तब फिर एक उपाय करलक। ओकरे हाथ में एक चिट्ठी लिखलक और लड़ाई में जे अगुवाई करत रहे, ओकर जगन भेजवाए दिलक और हुआ लिखल रहे कि हित्ती हुरिया के लड़ाई कर घोर बीच में तोय राखबे और ओके अचके छोड़ के पीछे हट जाबा तोहरे, तब ये लड़ाई में मराई जाई। ऐसन करवालक और सही में ओकर साथ ऐसने हो गेलक। एक पाप के छिपाए के चलते दूसरा भी पाप करलक। श्रोता मन, आज बहुत आदमी मन ऐसने करे लायक हैं, एगो पाप के लुकाए कर चलते और दूसरा पाप भी करत हैं। अब देखो, जब हिती हुरिया कर हत्या हो गेलक तो ओकर पत्नी के अपनाए लेलक। समाज कर काम करत हो, मोए एक विधवा के अपन पत्नी के रूप में रखत हो अपन घर में। कोई नहीं जानत है, लेकिन परमेश्वर जानत रहे। परमेश्वर नातान नाम कर गोटे आदमी के कहे लागलक, ओके जा, ओके समझाओ, एक कहानी कर द्वारा ओके बताओ। और नातान गेलक और ओके कहानी से शुरू करलक। आखिरी में के बता दिलक कि अपराध करैया तो है किस। तब बाइबिल कहेला, भजन संहिता 32 अध्याय 1 से पद से लेके 5 पद तक, वो क्षमा मांगलक, परमेश्वर ओकर पाप के क्षमा कर दिलक। कितना अद्भुत बात है कि परमेश्वर वो आदमी कर पाप के क्षमा कर देवेला जे अपन पाप के मान लेवायना और छोड़ भी देवायना। राउरो संगे इसने हुई। प्रभु राउर के बहुत आशीष देवोक। सभी मन के जोहार। कला पे कुहा की रोजा रहना जिंदगी है दुए दीना। कला पे कुहा की रोजा रहना जिंदगी है दुए दीना। पाछे कोये।